उट्ठेआं मड़िये, चाऽ बनाया, उट्ठेआं मड़िये, चाऽ बनाया। लौंग लाची पाना भुल्ली निं जायां, भुल्ली निं जायां, भुल्ली निं जायां। ओ मिट्ठा घट्ट पायां, ओ मिट्ठा घट्ट पायां, बड़ी मैंह्गी खंड ओ। हून बाहियें दी ऐ। होए सारे पासे बरी बरखा, होए सारे पासे बरी बरखा। नमस्कार, जिन्ने बी साढ़े जेके आप दे दर्शक दिक्खा दे, सारें गी साढ़ी तरफा दा जै श्री राम। ते तुसेंगी दस्सी देचै, अज्ज अस थुआढ़ी मलाटी जेह्ड़ी कृष्ण लाल डोगरा जी हुंदे कन्नै करवाने जा दे आं, जेह्ड़े कि रियासी जिले दी पंचायत जेड़ी दे रौह्ने आह्ले न। ते आओ, अज्ज इं'दे कन्नै मलाटी करवाने आं ते अज्ज केह्ड़ी अपनी प्रस्तुति जेह्ड़ी तुसेंगी सनान लगे न, ओह् बी पुच्छगे। स्वागत ऐ कृष्ण जी, सारें कोला पैह्लें ते। एह् जिन्ने बी दिक्खने आह्ले दर्शक न, उं'दा सारें दा में तहे दिला शुक्रिया अदा करना ते होर थुआढ़ा बी मता मता स्वागत करना, जेह्ड़ी मेरी अज्ज दिक्खा करदे न मेरे दोस्त, मेरे सज्जन मित्तर, ते थुआढ़ी बजह कन्नै गै पैह्ली बी इंट्रोडक्शन तुसें गै करवाई ही लोकें कन्नै, ते ओल्लै खैर कुछ मसला होर हा। ते उसदे बाद बी केईं बारी स्याने आखदे न भी रब्ब गी दिक्खना ऐ, ते रब्ब गी दिक्खने दी जरूरत होंदी, रब्ब भगतें गी दिखदा ऐ। ते एल्लै तुस, एह् मेरे ख्याल च माइक बी दूआ लगदा ऐ। जी, जी, जी। ते ओह् इ'यै गल्ल असें ओल्लै आखी ते इ'यै अज्ज आखने आं। जी, जी। ते ठीक ऐ ना? ते में इ'यै इक तुसेंगी इक डोगरी गीत सनान लग्गेआ। जी, जी। केईं बारी दर्शक करदे ना, आखदे भाई प्योर डोगरी बोलनी चाहिदी इत्थूं। केईं बारी बिल्कुल जी, बिल्कुल। ते कोशिश करने आं कि में थोह्ड़ा बाहर बी, केईं पंजाब बिच बी रेही आए दा। ते केईं बारी पैह्ला जेह्ड़ा मेरा तुसें इंटरव्यू लेआ हा, जी, जी। ओह्दे बिच तकरीबन जेह्ड़ी पंजाबी ऐ ही, 90% ते ऐ ही। जी, जी, काफी मेह्नत कीती ऐ तुसें ओह्दे बाद। ते अज्ज दर्शकें गी आखेआ बी हा भी पंजाबी ते जेह्ड़ा ना मजाक निं बनाना, गल्ल बी स्हेई ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ते असें बी हून जेल्लै अस ओह्की गल्ल दिखचै, अगर कोई ओह् अड़बड़ बोला दा होऐ ते उत्थै सारें गी चंगा निं लगदा ऐ, ठीक ऐ ना? ते दो लाइनां में तुसेंगी सनान लग्गेआ। हून दिन जेह्ड़े औने आह्ले न अग्गें ठंडा आह्ले, ते एह् पैह्लें बी इक बारी में यूट्यूब पर पाए दा हा, ते अज्ज फिर तुसेंगी सारी सनान लगा। होए सारे पासे बरी बरखा, होए सारे पासे बरी बरखा, हो साढ़े जम्मुआ च, ओ सारे कंढी लाके होई गेई ऐ ठंड ओ। होए सारे पासे, होए सारे पासे पेइयां कनियां, होए सारे पासे पेइयां कनियां, हो सारी जेड़ी च, होए रियासी च होई गेई ऐ ठंड ओ। सारे पासे पेइयां कनियां। उट्ठेआं मड़िये, चाऽ बनाया, उट्ठेआं मड़िये, चाऽ बनाया। लौंग लाची पाना भुल्ली निं जायां, भुल्ली निं जायां, भुल्ली निं जायां। ओ मिट्ठा घट्ट पायां, ओ मिट्ठा घट्ट पायां, बड़ी मैंह्गी खंड ओ। हून बाहियें दी ऐ। होए सारे पासे बरी बरखा, होए सारे पासे बरी बरखा। आमले रीड़ें दा न्यौड़ा बनाया, आमले रीड़ें दा सलूना बनाया। लून मर्च बी अकरी पाया, अकरी पाया, अकरी पाया। ओ टिकड़ा इक अद्ध बई, ओ टिकड़ा इक अद्ध बनाई लैयां बद्ध बई। जेकर गैस बनी ते केह् पौंदा? सारें गी पता ऐ। जी, जी। पद्द भाई। गैस बनी दी ऐ, टिक्की खाओ, गैस निकली जंदी। धन्नवाद करना। ते जि'नें असेंगी मौका बख्शेआ, ओह् बी इक फोन करियै, तुसें इन्ना कीता नेईं ना, उ'नें आखेआ, "की होएआ अस पागल होए? की होएआ में पागल होएआ, सदा निं पागल रैह्ना। की होएआ में पागल होएआ, सदा निं पागल रैह्ना। रविदास मेरा मैह्र करोग ते रली मिली सारें बैह्ना।" बहुत बढ़िया, बहुत बस बढ़िया। मेहरबानी इन्ना। ते केह् सनेहा रौह्ग, जिन्ने बी दर्शक तुसें साढ़े चैनल दे राहें दिक्खा दे, केह् सनेहा थुआढ़ा उं'दे लेई? मेरा सनेहा इ'यै ते आंढियें गुआंढियें कन्नै नेईं लड़ना, रस्ता ते पानी कुसै दा बंद निं करना। बस इ'यै। रस्ता पानी बंद करगो, ते फ्ही ओह् रब्ब आखदा, फ्ही डुब्बियै गै तरगो। हां जी, जिंदा डुबदा ते फ्ही मरे दा तरदा। बिल्कुल, बिल्कुल। फ्ही अग्गें रस्ता निं लभदा औने गी बापस। एह् चक्कर होंदे। होर कक्ख निं ऐ। ठीक ऐ, में इन्ना गै आखना चाह्न्नां।